तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हर परी, अउ मोर यूट्यूब परी सीजी ब्लॉग म आप मन के स्वागत हे, जोहार हे। तो संगवारी हो, संझा के बेरा हो गे हे, मतलब करीब करीब 4:30 होवत हे संगवारी हो। अउ अतना गर्मी, अतना मतलब कि उष्मा लगत हे, एकदम रूम ह भर गे हे। अउ बाहर म बादल भी छाए हुए हे संगवारी हो। तो पंखा भी चलत हे, कूलर भी चलत हे, तो कूलर ला भी बंद नहीं करे। पता नहीं मोर आवाज आप मन तक आत हे कि नहीं, का पता। अब पूरा बेड ह मतलब कि कपड़ा वपड़ा निकाल के, कपड़ा मोड़ माड़ के रखे हो नीचे मा, अउ ऊपर मा भी कपड़ा मन फैले हे, कुर्ता मन संगवारी हो मरावी जी के, अउ ऐसे भी कपड़ा मन देखो फैले हे। तो एला मैं सोचत हों जमा दिया जाए। ओकर बाद काय संगवारी हो कि बर्तन भी धोना हे अउ चाय बनाए हो, तो चाय पिए के मन लगे तो सुत के उठबे तो काय संगवारी हो चाय खोजथे, तो चाय ऐसे भी तो मैं पीथव चे। तो चाय बनाहूँ मैं हा, अउ ना ओमे रख के बंद करके आए हूँ, काबर कि गरम गरम लगत हे, ठीक है। तो मैं सोचत हूँ कि अतना ला फटाफट जल्दी से मैं काम ला खतम कर लेवत हूँ, है ना। तो चलो संगवारी हो, मोर ब्लॉग में बने रहो आप मन। अउ हाँ संगवारी हो, जेमन मोर ब्लॉग ला सब्सक्राइब नहीं करे हो, परी सीजी ब्लॉग ला, तो जाके मोर चैनल में सबसे पहले आप मन सब्सक्राइब कर दू, लाइक, कमेंट अउ शेयर कर दू। तो बने रहो, चलो मोर ब्लॉग में। तो मैं फटाफट कर लेथव मैं अपन काम बुता। तो संगवारी हो, जुगाड़ जमाना पड़थे। ये देखो, नहीं दिखत। तो संगवारी हो, बेड वगैरह देखो बिछा दे हो, अच्छा से साफ सफाई कर दे हो। बस कुर्सी के बस सामान बचिस अउ एमेर के सामान बचिस संगवारी हो। अउ झाड़ू लगाना है, बर्तन धोना है। चलो किचन की ओर। तो कुछ इस तरह से चाय ला मैं चढ़ा दे रहा हूँ, जो कि चाय देखो बन गई, गैस ला बंद करके गे रहे हूँ। तो चाय ला लेके जाहूँ, काबर कि टोस्ट रहिस, टोस्ट नहीं है, तबो ले मोर काम चल जाही अतना टोस्ट में। ये देखो, इधर, इधर, टोस्ट में चल जाही। और थोड़ा सा मुर्रा है, काबर कि ठंडा हो गई है ना, तो ये देखो ठंडा की वजह से हाथ में पकड़ के जात हूँ। तो ये देखो आ चुके हे। अउ ना मुर्रा भी, मुर्रा देखे रहे, मुर्रा रहिस हे पूरा खतम नहीं करे मुर्रा ला मैं हा, काबर कि मुर्रा मोर एक सप्ताह। तो ये देखो संगवारी हो, मैं आ चुके हूँ फिर से, काबर कि पैर हाथ धो डरे हो, बर्तन वर्तन साफ सफाई कर चुके हो और तैयार होना बाकी है। तो कुछ इस तरह से है संगवारी हो। देखो पैर हाथ धो डरे हूँ और कंघी वंघी कुछ करे भी नहीं हूँ मैं अभी, काबर कि मोला कंघी भी करना है संगवारी हो, है ना। अउ संझा तो हो गे, काम बूता हो गे, पानी कांजी झाड़ू वाड़ू लग चुके हे, कपड़ा भी मोर आ चुके हे। तो बताओ आप मन, तो बस कंघी बस करना बाकी हे। अउ मरावी जी कहीं गे हे तो अभी तक ले आए नहीं हे, ओखर वेट करत हूँ मैं हा। तो संगवारी हो, आज की बस एक छोटा सा ब्लॉग, काबर कि मोला कंघी भी करना है, सोचत हूँ, है ना। तो कंघी भी कर लेथव संगवारी हो। तो आज के ब्लॉग बस अत्ते तक ही रही। वीडियो अच्छी लगी तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करेला। ओकर ले पहली संगवारी हो, लाइट ह गोल हो गे अउ आज ना बहुत ज़्यादा मात्रा म परेशान करे हे लाइट ह। तो संगवारी हो, देख सकत ह लाइट भी डन हो गे हे। अब मोर चेहरा म पूरा पसीना पसीना हो जाही। ओखर पहले मैं कंघी करके जूड़ा बांध के तैयार हो जाना चाहत हूँ संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग बस अत्ते तक ही रही। वीडियो अच्छा लगी तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करे ला झन भुलाहा संगवारी हो। तो चलो मिलबो हमन नेक्स्ट ब्लॉग मा, मिलेंगे। तो चलो संगवारी हो, तो रखता हूँ। तो चलो मिलबो हमन नेक्स्ट ब्लॉग मा, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।